जौना फिल्म के नाम बाटे देहाती हीरो 2। देहाती हीरो में रुआ लो देखनी लो कि कितना हमरा के ये डायरेक्टर के पहचान कलक हीरो, जौना के कारण हमनी प्रचार प्रसार करनी सो, गांव देहात में बैनर पोस्टर लगौनी सो, न्यूज में भी देनी सो कि हमनी के एगो फिल्म बनावते सो देहाती हीरो 2, जौना में एगो अच्छा कलाकार के जरूरत बा, बढ़िया हीरो के जरूरत बा। तो ये प्रचार प्रसार के देख करके बहुत सारा हमार मित्रगण साथी लोग आइल बा लो ऑडिशन देवे, और ये ऑडिशन में डायलॉग बा कि बड़ बड़ गांव में छोट छोट बात होत रहेला पिंकिया। तो चली हम एक एक करके लोग के ऑडिशन लेम। हाँ तो बबुआ तू आइल बारा एक्टिंग करे खातिर हमरा फिल्म में, तो का एकरा पहले कोनो ऐसा गाना कइले बारा चाहे फिल्म कइले बारा जो मार्केट में चलत होके हिट भइल होके? बहुत हम गाना शूटिंग करले बनी एल्बम के रूप में, जैसे कि कमर करे लप लप लप, पलंग करे चोय चोय, भाग भोसड़ी जाके मर जो, बहुत गाना शूटिंग करले बनी जन्नी का। और तो ये तू बनाओ तारा गाना सब भोजपुरी के भ्रष्ट करके धो देले बारा। ऐसा बात नहीं खे। कौन कौन फिल्म कइले बारे? फिल्म बनावे नु आइल बानी, फिल्म के ऑडिशन लेवत तनी कि गाना के? हम अच्छा फिल्मों का हम नाम बता देता नी। हां बोला बोला कौन कौन फिल्म? लेत में देत में धराइल बिया खेत में, भाग भोसड़ी आधी आइल, ई सब फिल्मे नु ह। तू फिल्म बनेबा, तू फिल्म बनेबा, चल भाग भाग नहीं। ई भोजपुरी कलाकार नाच कर दिया तो हम चलो बानी फिल्म बनावे या देखे कैसन कैसन ई गाना के नाम बतावता। अरे अब की कौन बारे हीरो बने कौन आइल बा? चल हने आओ। का नाम है? अरुण। अरुण नाम है? फिल्म पहली बार आगे चल दे रहे हैं? ना सर अभी पूरा नया नया बनी, अभी पहली बार आइल बनी। अच्छा बायोडाटा रिसेप्शन में जमा कइले हो? ना अभी कुछ मालूम नहीं है। अच्छा फ्रेशर बारा जी। डायलॉग को लग दिया तो बोल ले बनू एकदम फिल्म बा, बड़ा बजट के फिल्म बा, एकदम एकदम बोल ले बा। हाँ ठीक बा दी डायलॉग ना एकदम। देखो डायलॉग तार बा कि बड़ बड़ गांव में छोट छोट बात होला पिंकिया, याद रही? याद रही। का डायलॉग बा? बड़ बड़ गांव में छोट छोट। डायलॉग समझ में आनु गई? हाँ बोल ले बा ना एकदम पक्का पक्का। डन। बड़ बड़ गांव में छोट छोट रात होत रहेला पिंकी। अरे यार एक डायलॉग बोलल जाई, फिल्म बनावे के बा कि तारा साथ फिल्म में फॉलो कर दी। तो देखो डायलॉग बा बड़ बड़ गांव में छोट छोट बात होला, बोले बा ना? हाँ सर बोल रहे हैं पक्का पक्का। ठीक है। हाँ तो बोलो बोला डायलॉग बोला। छोट छोट रात में बड़का बड़का बात होत रहेला पिंकी। अरे यार ये एक्टर कोनो काम के नहीं के। चला जा भागो हो गइल तारे ऑडिशन, जा निकला। कि कौन हीरो बने आइल बा रे? अगला आदमी आओ ना हने। अरे अगला आदमी कौन हीरो बने आइल बा? हने हने। प्रणाम सर। खुश रहो खुश। अच्छा तो ऑडिशन देवे आइल बा रहो? जी। तोरा पता बा कि बड़ा बजट के फिल्म हो, तैयारी करके आइल बा रहो? आइल बनी। तो डायलॉग दिए तो बोल लेबो। पहले काम हम कइले बारा सीरियल फिल्म में? कहले बनी। पहले बारा नु कौन हिट रहल कि ना? कौन गाना? तो कौन कौन फिल्म बनौले बारा? देवरा बड़ा सतावेला रजाई में। रजाई में? इनमें कौन सतावेला रे? ये कौन फिल्म बनौले बा? बताओ रिजेक्ट करे दे कि ना डुबा दी सब पैसा। ए चौथा नंबर कौन हीरो बा रे? आओ हमें ऑडिशन दे जाओ। ए सर हमरो के हीरो बना दे, हम हीरो बने आइल बनी। हीरो बनबे? मुंह चियारा तारे हीरो बनबे? हीरो बने चलल बारा? कौन फिल्म वाली में कइले बारा? हां बाहुबली में हम ही तक कंटापा रहनी। एक तही कंटापा रहले, कटापा ना रहले, ओइ से नु तोर फिल्मवा में सीन ना रहे। जो जो अभी नरकटौनी ना दिए जाए हीरो बने चले भाग। अपना हीरो बुलावनी कौन? प्रणाम सर। खुश रहो खुश रहो। दुनिया में तो मौका ना देनी, दूसर का में दी साफ हिला हिला के गिरा दे। कौन हीरो हरे? चला हिला हिला फॉलो करी का, लेकिन लागो तो जगह बोला था ना बुझात हमार फिल्म हिट कर दी। लागो तक बढ़िया एक्टर मिल गइल हमरा, झाड़ झाड़ एकदम पूरा कैरेक्टर में घुस जाता। हम जिया एकदम हाफे पैंट पे आ गइल बा लइका। करेक्टर में आइल बानी सर, करेक्टर में ना। ठीक बा तारा के देखो बड़ बड़ गांव में छोट छोट बात होत रहेला पिंकी। तार ये डायलॉग बा याद रही ना? हां एकदम याद। छोट छोट गांव में तोरा संगे बड़का बड़का कांड होत रहेला पिंकी। अरे यार डायलॉग की ना लखो, बड़ बड़ गांव में छोट छोट बात होत रहेला पिंकी। अरे भाई पिंकिया का जरे बड़ बड़ कांड ना होला, बड़ बड़ गांव में छोट छोट बात हो जाला। हाँ
पूछ गनी तो एकदम बड़का हीरो बारे तनी घूमते होने पीछे सिलेक्टे बारे तब कौन गले हीरो ऑडिशन करे अरे यार अतना हीरो अइलन से ऑडिशन देवे एको को बढ़िया ऑडिशन ना दलन सो कोनो मन पसंद हीरो ना मिलल का करी हम एकरा से त निमन उहे हीरो ठीक रहे पार्ट 1 में जौन कहले रहनी देहाती हीरो अब काम चला के दिक्कत परेशानी तो कैलक बाकी केहू अब रिलीज तक तो पहुंचा दिलक ठीके काम कैले रहे प्रणाम सर। अरे अरे लो है शैतान के नाम लेते शैतान हाजिर चलिए सब शैताने बने हमरा पता लागल हो कि वो फिर से एगो फिल्म देहाती 2 बनाओ तनी देहाती हीरो 2। लेकिन बनाओ तो बानी फिल्म बाकी हमरा बढ़िया हीरो चाहिए ठीक बा वही से हम देखो भाई तहरा बस के नहीं के रोल कैल ना तू बहुत प्रयास कैला चलल ना हमार मन नहीं के तरह ए सर देखी तो कितना बढ़िया फिल्म चलता हो देहाती हीरो 1 हमरे भागे नु हमरे भागे कहीं अब की सुपर स्टार एकदम हाई फाई में चलो मिलियन व्यूअर्स आओ अब की चांस दे दी सर। अरे यार रिस्क नहीं लेवे के चाहत हम ऐसा हीरो रह कर बहुत पागल कर देवला तू दिमाग ए सर अब की चांस चांद दे दी एकदम दे दी सर। ठीक है कहता कोनो हीरो तो बढ़िया मिलत नहीं के देखो तनी एकरे पर दाव खेल तनी डायलॉग हम दे तनी अगर ऑडिशन में बोल लेबा तबे फिल्म खातिर सिलेक्ट कर बिल्कुल सर डायलॉग समझ जाइबा ना जी जी बिल्कुल बोल देबा ना मैं बोलले ना रहनी रो याद नहीं के बोलले तो अल्लाह पागल कर दिल जाला पहले चला ठीक बा डायलॉग रही था फिल्म में कि बड़ बड़ गांव में छोट छोट बात होत रहेला पिंकिया बोल के एक बार देखा होता बड़ बड़ गांव में छोट छोट रह जाला पिंकिया के बड़का कभी ना होला। अरे यार ई डायलॉग लखा हट फैन खुरपाती तार शुरू हो गइल मगा दम अभी से अभी ऑडिशन चलता सही सही डायलॉग बोला ए सर एगो बात पूछी हाँ पूछो ई पिंकिया के ये पागल के डायलॉग समझल बा कि पिंकिया के बारे में पता करेल बरे अच्छा ई डायलॉग हो का मतलब है तेरा पिंकिया ठीक बा सर, डायलॉग बोल डायलॉग ठीक अभी डायरेक्ट बोलता नहीं बड़ बड़ गांव में छोट छोट बात होत रहेला पिंकिया इतने बड़ डायलॉग ठीक बोले बा, के भाई ठीक, इतने हाँ। ठीक बा बोलो बड़ बड़ गांव में छोट छोट बात ए सर बात कौन सी होता है पागल है उसका रे कि हमरा के पागल बनाइबे त बात से बात रखना काम से बात बात अच्छा ई डायलॉग हो कि बात अच्छा ठीक बा सर ठीक बा अब की तो डायलॉग देले बनू एक लाइन में बोल साफ सुथरा फिर एक तो बोल डायलॉग बताइए कि बड़ बड़ गांव में छोट छोट बात होत रहेला पिंकिया डायलॉग बोला बोला छोट छोट गांव में पिंकिया के बड़ बड़ होत रहेला पिंकिया अरे बाप रे बाप पागल कर देवे का रे यार ऐसा डायलॉग सही एक है बार बड़ कहले एक बार छोट छोट करता रे बड़ हो गेल तो छोट के न होई रे पिंकिया के फेर में काहे पड़ल बारे यार डायलॉग बोल डायलॉग देखो लास्ट बार तरह के समझाओ तनी ऑडिशन में जब हैंग पागल कहले बारे तो फिल्म में का करबो सुनो बड़ बड़ गांव में छोट छोट बात होत रहेला पिंकिया एकदम सीधा लाइन बा सीधा ठीक बा बोल ले ना डाउन करो जल्दी सेलेक्ट कर डन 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 ना तो भगा दे हम बता बोला डायलॉग बोल बड़ बड़ गांव में पिंकिया के बड़ बड़ होत रहेला क्या पिंकिया चल चप्पल कहां बजे रे चप्पल कने वहां का भाई सर चुप का भाई सर पिंकिया के का बड़ होत रहे और तो हमरा के मारते रहे भाग जल्दी भाग चलो अरे यार ई साला पिंकिया के बड़ छोट हम का स्क्रिप्ट देता नहीं फिल्म का बनावता नहीं का कर देता ना हमरा के दे अब हम फिल्म वलिम ना बनाए ऐसे बढ़िया मुर्गी फार्म खोल लेता नहीं सब पैसा वही में लगाए सब डुबा देता हूं तो भाग जल्दी घरे एडिशन बंद हो गई बट भाग भाग शूटिंग ना हुई भाग फिल्म ना बनाए ते का कैमरा करत रहता रे बंद करा रे कट कट चल दादी के लिए होते हैं चल दुपट्टी आते हैं साड़ी चल